સુરતના સરથાણા પોલીસ મથકના પીએસઆઈએ નકલી ઓળખ ધારણ કરીને આરોપીને પોતાની જાળમાં ફસાવ્યા બાદ તેને ઝડપી પાડ્યો હતો સુરતના નીલગીરીના ડ્રાઈવરને મિત્રતાની દુહાઈ આપી તેના નામે સેકન્ડ હેન્ડ કાર ખરીદી બેંકમાંથી ત્રીસ લાખની લોન લઈ તેના હપ્તા નહીં ભરી બારોબાર કારને પંજાબ વેચી રોકડી કરના ઠગને પકડવામાં સરથાણા પોલીસ મથકના પીએસઆઈ નકલી પૂજા બન્યા હતા અને આરોપી સાથે ચેટિંગ કરીને તેને વિશ્વાસમાં લઈને ઝડપી લીધો હતો મહિલા પીએસઆઈ એ આરોપીને એટલી હદી મીઠી મીઠી વાતો કરી હતી કે થગ લલચાઈને સામેથી મળવા માટે પહોંચી ગયો હતો ગત ઓગણીસમી જૂને નીલગીરીના શ્રીનાથ સોસાયટીમાં રહેતા અને ડ્રાઈવિંગ કરતા મુકેશ જાધવે સરથાણા પોલીસ મથકે ગિરીશ મધુ હિલડ વિરુદ્ધ છેતરપિંદીની ફરિયાદ નોંધાવી હતી કે તે પાંચ વર્ષ પહેલા યોગી ચોક ના યોગી શોપિંગ સેન્ટરમાં માં વેપાર કરતા ગિરીશ ના સંપર્ક આવ્યો હતો ગીરી મિત્ર હોવાનો દોર કરીને પોતે ધંધાના કામે સેકન્ડ હેન્ડ ફોર્ચ્યુનર કાર લેવા માંગે છે પરંતુ પોતાનો સિબિલ સ્કોર ખરાબ હોય તેના નામે કાર લેવા વિનંતી કરી હતી આ યુવકના નામે લાખની લોન લીધા કરતા આરોપી ગિરીશ પોલીસ થી બચવા પોતાનો ફોન બંધ રાખતો હોવાનો અને સાદા કોલ ને બદલે માત્ર વોટસઅપ કોલથી જ વાત કે ચેટિંગ કરતો હોવાનું જાણવા આવ્યું હતું સમગ્ર કેસ તપાસ મહિલા પીએસઆઈ પાસે હતી અને તેમને જાણ થઈ કે આરોપી

આરોપી વારંવાર મળવા વિનંતી કરતો હતો જે છેવટી પૂજાએ સંમતિ આપતા પર્વતપાટિયા મળવાનું ફિક્સ કર્યું હતું જો કે ગિરીશ ત્યાં પહોંચ્યો ત્યારે પૂજા નહીં પરંતુ ખાખી વર્દીમાં મહિલા પીએસઆઈ અને કોન્સ્ટેબલનો ભેતો થતા તેની હાલત કોઠીમાં પુરાયેલા ચોર જેવી થઈ ગઈ પોલીસે ગિરીશને પકડતા તેના કાવતરામાં સામે બીજા આરોપી કુલદીપ રમેશ સોલંકીની પણ પોલીસે ધરપકડ કરી હતી सरथाना पुलिस स्टेशन में कुछ दिन पहले एक विश्वासघात और फॉर्जरी कोटा दस्तावेज बनाने की बीएनएस की धारा 316 और 336 के तहत फरियाद दाखिल हुई थी इसमें घटना की विगत ऐसी है कि ये जो आरोपी है इसने अपने फ्रेंड के नाम पे फॉर्चुनर गाड़ी का एक लिया था लोन और दो तीन महीने का हफ्ता भरने के बाद आ, जो हफ्ता नहीं भर पाया तो उससे ये फॉर्चुनर गाड़ी का कोटा दस्तावेज बना के और बैंक का एनओसी पास करवा के उसका कोटा दस्तावेज बना के इसने गाड़ी को बेच दिया और पंजाब की पासिंग से गाड़ी को फॉर्चुनर गाड़ी को बेच दी ये पिछले चार महीने से ये आरोपी नाश्ता फरता था सरथाना पुलिस स्टेशन की महिला पी एस आई डी डी चौधरी ने इसमें अंगत रस लेकर काफ़ी अच्छा कामगिरी किया है इसमें उन्होंने इस आरोपी के सोशल मीडिया हैंडल्स पे उससे साथ चैटिंग करके और उसके साथ एक फेक प्रोफाइल बना के पूजा नाम की लड़की बन के उसके साथ चैटिंग की उसको बहलाया फुसलाया और उसके साथ दोस्ती करने का नाटक किया और उस दोस्ती करने के नाटक से उसको बार बार मिलने के लिए बुलाया सर थाना के विस्तार में और जब ये आरोपी झांसे में आ गया तो वहाँ पे जब सरथाना विस्तार में मिलने आया तो वहाँ पे महिला पी एस आई और उसके टीम प्रॉपर पुलिस बन के वहाँ पर उनको गिरफ्तार कर लिया तो इसमें इन्होंने सोशल पुलिसिंग जो हम बोलते हैं सोशल इंजीनियरिंग जो पुलिस में बोलते हैं उसका इस्तेमाल करके आरोपी को पकड़ा है और ये बहुत अच्छी कामगिरी है इसके लिए हम इनको अवार्ड के लिए आगे रिकमेंड करेंगे एक्चुअली पुलिस में हम बहुत बार ऐसा देखते हैं कि लोगों लोग झांसे लोग में आ जाते हैं बहुत सारी केसेस ऐसा आते हैं जिसमें लोग जो है वो हनी ट्रैप का शिकार हो जाते हैं और उसके लिए हम उनके खिलाफ एक्सटॉर्शन और ये सब कंप्लेंट्स दर्ज करते हैं तो वी आर अवेयर ऑफ ऑल द प्रोटोकॉल्स हम इस सब जानते हैं कि सो, सोसाइटी में कैसा काम कर रहा है लोग कैसा सोचते हैं और इस आरोपी के सोशल मीडिया हैंडल से भी हमें ये पता चला कि शायद अगर हम इस तरीके से अगर ट्राई करें तो शायद ये पकड़ में आ जाएगा क्योंकि इसका कोई कॉल डिटेल या ऐसा कुछ हमें मिल नहीं रहा था सिर्फ सोशल मीडिया के प्रोफाइल से ही एक्टिव रहता था तो इसमें पी पीएसआई ने इनिशिएटिव लिया और उन्होंने काफी अच्छी चैटिंग करके और पूरे उसको भेला के उसको किसी तरीके से सरथाना पुलिस स्टेशन के विस्तार में लेके आई और वहां से पकड़ा उसको आ, ये ये आरोपी गुजरात छोड़ के बाहर जा चुका था और इसको यहाँ लाने के लिए काफ़ी मेहनत की है पुलिस ने और काफ़ी पेशेंस रख के इसमें हमने काम किया है और ये कुडोस टू द सरथाना टीम जिसने इसमें बहुत अच्छी काम की